सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार बोर्ड इंटर के सबला पहले रिजल्ट निकाल के देश में बनौलक रिकॉर्ड। साइंस, आर्ट्स, कॉमर्स सभे में लड़की मारलन बाजी। साइंस में सोनाली, आर्ट्स में मधु, कॉमर्स में सुगंधा कैलर बिहार में टॉप। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बांग्लादेश के यात्रा पर उ बांग्लादेश के आजादी के स्वर्ण जयंती समारोह में शामिल होलन। पश्चिम बंगाल और आसाम में पहला चरण के चुनाव आज। 70,000 अर्धसैनिक बल तैनात। बिहार के भेटायल रोपवे आउ नेचर सफारी के सौगात। बिहार बंद के होयल मिलाजुला असर, लोग जगह जगह बंद करवलन दुकान दौरी आउ गाड़ी छकड़ा। देश में कोरोना के रफ्तार फिर से तेज हो गई। पिछलका 24 घंटा में 60,000 कोरोना के नया मरीज भेटैलन। उन्हें मुंबई में एगो अस्पताल में आग लगे से कोविड के 9 गो मरीज के मौत जरे से हो गई। महामहिम राष्ट्रपति रामनाथ कोविंद सीना में दर्द के बाद अस्पताल में भर्ती होलन। गैंगस्टर से नेता बनल मुख्तार अंसारी 2 हफ्ता के अंदर पंजाब के जेल से उत्तर प्रदेश के जेल में शिफ्ट हो जाए। आकाश मिसाइल के नया संस्करण के सफल परीक्षण पोखरण में कैल गेल। मिस्र में 2 गो ट्रेन अपने में टकरा गेल, जेकरा में 32 आदमी के मौत के खबर है। सऊदी अरब के तेल प्रतिष्ठान पर हूती विद्रोही हमला कैलन, जेकरा से तेल टैंकर में आग लग गेल। स्वेज नहर में जाम लगे से 150 जहाज नहर में फंसल है। 28,000 करोड़ के प्रति घंटा हो रहा है नुकसान। अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन उत्तर कोरिया के मिसाइल परीक्षण पर ओकरा चेतौलन है। गया जिला में साइंस में आकाश, आर्ट्स में सुशील और कॉमर्स में सुरभि कैलन जिला टॉप। बंद पड़ल गुरारू चीनी मिल के पार्ट्स पुर्जा से लदल एगो ऑटो के पुलिस पकड़ल, ड्राइवर भाग गए। एयर इंडिया के गया से दिल्ली लेल उड़ान कल से शुरू हुए। अतरी के सीढ़ पंचायत के आजाद नगर गांव में आग लगे से खेत में लगल पक्कल गेहूं के फसल जर के खाक हो गए। कल हादी हाशमी हाई स्कूल के सभागार में मनावल गए किसान नेता साहित्यकार कॉमरेड त्रिवेणी शर्मा सुधाकर के 7वीं पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। दूसर का वनडे मैच में इंग्लैंड भारत के 6 विकेट से हरा दिलक। न्यूजीलैंड बांग्लादेश के तीसरका वनडे में हरा के क्लीन स्वीप कैलक। साइना नेहवाल ओरियलेंस मास्टर बैडमिंटन के सेमीफाइनल में पहुंचलन। बिहार क्रिकेट लीग के फाइनल दरभंगा डायमंड्स पटना पायलट्स के हरा के बनल चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में फेर बदल हो रहा है। आसमान में जब कभी बदरी आ जाई थे, रात के ठंडा, दिन के गर्मी, हवा चली थे। ये बदलित मौसम से बचथे, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बहरे से घरे आयला पर नीमन से हाथ मुंह साबुन से धोथे। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।